चलो, इक मिनट दे लेई निर्गमन 5 दिखदे आं। एह् दिक्खने आं कि ईश्वर ने अपने बारे च किस तरह दस्सेआ जिसलै मूसा ने उन्हां गी जानने दी मंग कीती। मूसा ने निर्गमन 3:13 च गलाया, "ईश्वर, जिसलै में इस्राएलियां दे कोल जाइयै उन्हां गी एह् गलाया ऐ कि तुं'दे पितरां दे ईश्वर ने मिगी तुं'दे कोल भेजेआ ऐ, तां ओह् मेरे कोलों पुच्छन के उसदा नांऽ केह् ऐ, तां में उन्हां गी दसगा।" ईश्वर ने मूसा गी गलाया, "जो में हां सो हां, ते में ओही रौंह्गा जो में रौंह्गा।" उसी हल्ले बी किश पता निं लग्गेआ हा। एह् मुमकिन ऐ कि ओह् शायद कुछ उत्तेजित होएआ, कि'यां कि उसने ईश्वर दी आवाज सुनी ही। पर उ'न्नै तां बी किश निं जानेआ। क्या तुं'दे गी प्यारा निं लगदा जिसलै तुं'दे गी इस तरह दा कोई संदेश लभदा ऐ? मेरा तुं'दे गी वचन ऐ कि स्हेई समें उप्पर ईश्वर तुं'दे जीवन च प्रकट होङन। इस कन्नै बहुते उत्साहित हुंदे हन अस। मिगी आखिरकार एह् समझ आया जिसलै में एहो जेह् लगभग 10 वचन हासल कीते हन उन्हां लोकां बारै जिन्हां बारै में किश निं जानेआ हा। उपयुक्त वक्त कदूं हुंदा ऐ? ओह् हुंदा ऐ जिसलै ईश्वर त्यार हुंदे हन। ते किस तरह दा स्पष्टीकरण ऐ? "में जो हां सो हां, में जो रैंह्ग ओह् रैंह्ग, में जो करंग ओह् करंग।" उन्हां की गलाना ऐ, "में हां, मिगी भेजेआ गेआ ऐ।" रोमियो 9। ईश्वर इक म्हान ईश्वर ऐ, इक हैरान करने आह्ला ईश्वर। असां दे मनै च बहुती जियां गल्लां दे बारे च सवाल हुंदे हन, पर उन्हां सभां दे बजाए ओह् सुनना चांह्दा ऐ, "मिगी तुं'दे पर विश्वास ऐ।" हे मनुक्ख, तू भला कौन ऐ जेह्ड़ा प्रभु दा सामना करदा ऐ? केह् गढ़ी होई वस्तु गढ़ने आह्ले गी गलाई सकदी ऐ कि तू मिगी एहो जेहा कैं बनाया ऐ? मेरा पिछवाड़ा इन्ना बड्डा कि'यां ऐ? मेरी आवाज इन्नी भारी कैं? में आपूं इन्ना भारी भरकम कैं? में इन्ना लंबा कि'यां निं आं? में इन्ना छोटा कि'यां आं? मेरे पैरां गी इन्ना बड्डा कि'यां होना हा? में गाई कि'यां निं सकदा? असां सारेआं च किश गल्लां होंदियां न जेह्ड़ियां अस समझी नेईं पांदे। में किश देर दे लेई सोचेआ, में शर्तियां गलत ही जिसलै ईश्वर आवाजां बंडा दे हे। तुसां ने कदें सोचेआ हा कि तुस शायद गलत कतार च हे? जिसलै ईश्वर सब बंडा दे हे तां तुस कुसै कारण तुस किश पाने तो वंचित रेही गे हे। पर याद रक्खो, उन्हां ने तुं'दे गी अपने हत्थां कन्नै तुं'दे गी मां दे कोख च रक्खेआ है। तुसां च एहो जेहा किश निं हा जेह्ड़ा इक हादसा हा। तुं'दी इक गल्ल बी एहो जेही नेईं जिस उप्पर ईश्वर की शर्त निं ऐ। तुं'दी इक बी। आमीन। एह्दा मतलब एह् नेईं कि तुस कुसै होर दी तरह निं ओ। एह्दा मतलब एह् नेईं कि तुसां च कोई कमी ऐ। सो एह् गलाना बंद करो, "तुसां ने मिगी एहो जेहा कैं बनाया ऐ? मेरा व्यक्तित्व एहो जेहा कि'यां ऐ? में कि'यां उन मसमौला लोकां आंगर निं आं जेह्ड़े कुसै गल्ल दी चिंता निं करदे?" में दूए आह्ले पासै दिक्खी के सोचा करदी ही, "हे ईश्वर, काश में बी अपनी चिंता त्यागी सकदी ते कुसै गल्ल दी फिकर ना करदी कि मेरे व्यक्तित्व दी अदला-बदली निं होई सकदी।" पर नेईं, में हर बेल्लै सब समझने दी कोशश च तनाव दे सागर च गोते खांदी रौंह्दी। डेव दूए कमरे च बच्चें कन्नै खेला दे होंदे तां जीवन दा नंद लैंदे होंदे। ओह् पंसारी दी दुकान उप्पर समान दा ठेला लेई के मेरा ते बच्चें दा पिच्छा करदे रौंह्दे ते समान खरीदने दी कोशश च में अपना दमागी संतुलन गंवाने आह्ली होंदी। पता ऐ मेरे किन्ने अच्छे कि मेरा उं'दे साहीं मस्त मौला व्यक्तित्व होंदा। पर नेईं, तुस निं जानदे मेरी किन्ना इच्छा ही कि अपने पादरी दी प्यारी पत्नी जेही बनने दी, जिसदी दया दी भेंट मिली ही। ओ, ओ। कन्नै में गलांदी, "ऐ।" उन्हां गी दिक्खी के नेईं, मेरा मतलब ऐ निं कि उन्हां गी दिक्खी के एहो जेहा गलांदी ही। पर ओह् बौही के लोकां गी सुनदी ते कन्नै गलांदी, "मिगी होर दस्सा।" ओ, कन्नै ओह् रोंदी रैंह्दी, रोंदी रैंह्दी। ठीक ऐ। केह् तुस मिगी इत्थै सब तो म्हत्तवपूर्ण गल्ल दसगी? केह् तुसें कदें कुसै होर दी तरह होन दी इच्छा कीती? में अपनी दस्तकारी च निपुण पड़ोसी जेही बनना चाह्न्नी आं। ओह् सब किश करी सकदी ऐ। ओह् अपने परिवार दे कपड़े सींदी ऐ, ओह्दा अपना बगीचा ऐ, ओह् घाऽ कटदी ऐ, अपने घाऽ कट्टने दी मशीन दी शुरू बी निं करी सकदी। में डेव लेई इक निक्कर सीती, जिसलै ओह् बनी गेई तां जेबां दी लंबाई निक्कर तो ज्यादा ही। ते में झूठ निं गलाए करदी, ओह् निक्कर इत्थै तक ही ते ओह्दियां जेबां इत्थै तक हियां थल्ले। में डेव गी बगीचा खोदने आस्तै मनाई लैता। उत्थै किश टमाटर उग्गे। रातों रात काले कीड़ेआं दे इक दल ने उसी आई के खाई दित्ता। अगले दिन अस उन्हां गी तोड़ी के डिब्बे च बंद करने आह्ले हे। उन्हां लेई मेरे कोल पैकिंग दा सब समान हा। उन्हां घटिया टमाटरां कन्नै घृणा ही, उस बगीचे कन्नै घृणा ही, नफरत ही, डिब्बा बंद करने आह्ले समान कन्नै नफरत ही। पर नेईं, में इक आम महिला बनन दी कोशिश करै करदी ही, जिदी आवाज मिट्ठी ही, बड़ी दयालु ही ते टमाटर उगाई सकदी ही। में ईश्वर तो एह् पुच्छना बंद कीता कि उन्हां ने मिगी एहो जेहा कैं बनाया ऐ ते अपने गी पसंद करन दा फैसला कीता ऐ। तुसां गी ईश्वर तो एह् पुच्छना बंद करना ऐ कि उन्हां ने तुं'दा गी एहो जेहा कैं बनाया ऐ जिसे तुस हो, ते अपने गी पसंद करने दा फैसला लैना ऐ। उन्हां कीड़ेआं ने मेरे पड़ोसियां दे टमाटरां गी नेईं खाद्धा। मिगी बुरा लग्गेआ, कैंह् कि में सोचदी ही कि में उस तों बड्डी धर्मी आं। अपने टमाटरां आस्तै प्रार्थना करदी ही। मेरे टमाटर स्हेई रैह्न। उसदे बाद में प्रभु तो पुच्छेआ कि कैंह् कीड़ेआं ने मेरे टमाटरां गी खाद्धा कन्नै ओह्दे टमाटरां गी दिक्खेआ बी नेईं। में किश समझी नेईं, में बड़े गुस्से च ही। प्रभु ने गलाया, "तुसें गी कदें टमाटर उगाने आस्तै नेईं गलाया। इस आस्तै मेरी कोई जिम्मेदारी नेईं तेरे टमाटरां लेई। तू कैंह् नेईं उसी टमाटर उगाने देई के ओह् करदी जेह्ड़ा करन आस्तै में तुगी सद्देआ ऐ, ते सारेआं दी तरह बनन दे बारे चिंता करना बंद करो। ईश्वर दी स्तुति करो।" मिगी खुशी ऐ कि ईश्वर कोल थोड़ी विविधता ऐ। हुन दिक्खो, वचन 20, "ए मनुक्ख, भला तू कौन ऐ जेह्ड़ा ईश्वर दा सामना करदा ऐ? के बनाई होई वस्तु बनाने आह्ले तो पुच्छी सकदी ऐ कि तू मिगी एहो जेहा कैं बनाया ऐ? के कुम्हार गी मिट्टी उप्पर अधिकार नेईं कि इक, मतलब इक ही मिट्टी दे लोंदे विच्चों इक भांडे गी आदर आस्तै बनाए कन्नै दूजे गी अनादर आस्तै बनाए?" में तुं'दे गी इक मिसाल दिन्नी आं। मेरे कोल इत्थै दो गलास हन। इक गलास च पानी ऐ ते दूआ खाल्ली ऐ। मन्नी लो कि खाल्ली आह्ला कैं गले कि में गुस्से च आं, कैंह् कि मेरे च किज बी नेईं ऐ ते में अपने च किज चांह्दा हां, बिल्कुल दूए गलास आंगर। तुस कल्पना करो, जे गलास गल्ल करी सकदा तां मेरे गी एह् गलांदा कि में केह् उत्तर दिंदी। तुस मेरे गलास ओ। तुं'दे गी शैल्फ उप्पर उस्सै तरह रौह्ने च संतोख करना चाहिदा जि'यां तुस पेदे ओ। जिसलै में तुसां च कुछ पान गी त्यार होंगी, में तुसां च किश पाई दिंगा। तदों तक चुप र'वो। कुसै गी अज्ज एह् संदेश समझन दी लोड़ ऐ, कुसै गी अपनी तुलना करना कुसै ने बंद करो ते उस्सै च ही खुश रैह्न दा फैसला करो, जि'यां तुस ओ। संतुश्ट बनो। प्रभु उन्हां दा इस्तेमाल कैं करदे ओ जिन्हां दा ओह् करदे हन? प्रभु किश अजीब लोकां दा इस्तेमाल करदे हन, जि'यां कि मेरा। में हमेशा एह् निं करदी, पर पिछले हफ्ते में ईश्वर कन्नै गल्लबात कीती ही, कन्नै में गलाया, "चंगा ईश्वर, मिगी इक गल्ल दस्सो। में जानदी आं कि मेरा अतीत केह् हा। में जानदी आं कि कुदरती रूप च में एहो जेही आं जि'दा प्रचार करने दी संभावना बहुती कम ही। मिगी विश्वास ऐ कि मेरा कोई स्हेई व्यक्तित्व निं हा, मेरे च कुछ स्हेई निं ऐ, पर मेरी गल्ल याद रक्खो, जिसलै ईश्वर कुसै गी अभिषेकित ते इस्तेमाल करन दा फैसला करदे हन, तां ओह् ओही करदे रैंह्दे हन। ओह् हर हाल च ओही करदे हन, ओह् उस उप्पर अनुग्रह ते लोकां दे जरिए उसी पसंद करांदे हन। लोकी समझी निं पांदे कि उ'नें गी कैं पसंद हन।" तां में अपनी आत्मा च एह् सुनेआ, वक्त दे शुरू ते पैह्लें ही एह् फैसला लैता गेआ हा। में हाले बी एह् निं जानदी, पर कि'यां? कि'यां? कि'यां कि वक्त दे शुरू ते पैह्लें ही गल्लां उप्पर फैसला लेई लैता गेआ हा। ईश्वर ईश्वर हैन, तां असां गी उन्हां ने सैह्मत होन दी लोड़ ऐ ते हमेशा उसदा विरोध ना करन दी जो ओह् करे करदे हुंदे हन। आओ कुरिन्थियो 1 दिखदे हन। एह् सचमुच मेरी दिली इच्छा ऐ ते में अज्ज दपैह्री लोकां लेई प्रार्थना कीती ही। मिगी विश्वास ऐ ते किश लोकी हन जिन्हां दे कन्नै गल्लां होइयां हन एहो जिहियां कि ओह् समझी निं पांदे, ते जिन्हां दे कारण उन्हां च हल्ले दी घाव ऐ, ते चाहे ओह् ईश्वर दे कन्नै चलन दी कोशिश करा दे होन, पर जेह्ड़ा स्पष्ट ऐ, वरना ओह् अज्ज इत्थै ना हुंदे। मिगी विश्वास ऐ कि हाले बी किश ऐ जेह्ड़ा उन्हां गी कंडे दी तरह चुब्भे करदा ऐ, कन्नै उन्हां गी चूसे करदा ऐ। कि'यां कि ओह् गलांदे हन कि मिगी समझ निं आवा दा, एह् बिल्कुल स्हेई नेईं ऐ, एह् वाकई ठीक नेईं ऐ। में तुसां गी किश गलावां, में पूरे दिलै कन्नै प्रार्थना करा दी हां, ईश्वर उन्हां सब्भां तो तुं'दे गी मुक्ति दिलाने आस्तै इस संदेश गी इस्तेमाल करगे, ना कि खाली ओही लोकी जेह्ड़े इत्थै हन, बल्कि मिगी विश्वास ऐ कि टीवी दे जरिए जेह्ड़े दिक्खे करदे हन, शायद उन्हां गी ओही सवाल ईश्वर तो बक्ख करे करदे हन जेह्ड़े उं'दे मनै च हन, कि'यां कि उन्हां गी समझ निं आंदा कि जिसलै ईश्वर भले हन ते उं'दे कन्नै होइयां भैड़ी गल्लां दे केह् कारण हन। पर याद रक्खो, असां दा इक शत्रु बी ऐ, इक शतान ऐ जेह्ड़ा जीवत ऐ ते ठीक-ठाक ऐ। धरती उप्पर दुनिया च पाप दा सिद्धांत बी ऐ ते बहुती जियां गल्लां होंदियां न। मता किश होंदा रैंह्दा ऐ ते केई बारी अस उसदी राह च आई जंदे हन। पर जे तुस ईश्वर उप्पर विश्वास करगे तां ओह् तुं'दे गी कश्टां दे बदले च दुगना देङन। ओह् तुं'दे गी उप्पर चुकगे, ओह् तुं'दे गी खाई चों उप्पर चुकगे ते तुं'दे गी म्हान बनांगे ते ओह् तुं'दे गी हरजाना बी देङन। अय्यूब ने बहुते जे कश्ट चुच्चे हे ते उन्हां ने अपना परिवार खोई दित्ता हा। उसी पैसेआं दी हानि होई ही ते अपनी मवेशी बी गवाई दित्ते हे। पर ओह् स्हेई नेईं हा। पर अंत च, कोई गलांगा अंत च? पर अंत च अय्यूब ने जेह्ड़ा ईश्वर दे कन्नै बनेआ रेहा, उसदा दुगना हासल कीता, जेह्ड़ा उसने खोया हा। अपने कश्टां दे बदले दुगना। बाइबल च भजन 37 च लिखेआ ऐ कि असां गी क्रोधित निं होना चाहिदा ऐ जिसलै एहो जेहा लग्गे कि दुश्टां गी आशीष मिले करदी ऐ, कि'यां कि अंत च, केह् कोई गलांगा अंत च? अंत च विनम्र लोकी धरती गी विरासत च पांगे, तुं'दे गी छेती फल लब्भने आह्ला ऐ। में अज्ज लोकां दे लेई प्रार्थना करने आह्ली आं। सर्विस दे आखर च लोकां गी मसीह गी कबूल करन दा मौका देने कन्नै ही में उन्हां लोकां दे लेई प्रार्थना करना चांह्दी आं जिं'दे जीवन च कोई एहो जेहा गढ़ ऐ जिस कन्नै अग्गें सोचना उन्हां लेई नामुमकिन लगदा ऐ। में विश्वास करा दी आं कि ईश्वर इन्हां शब्दां दा इस्तेमाल करनगे तुं'दे दिलै च किश गलाने आस्तै, ताकि तुस कहो, "ईश्वर मेरे सवालां च बड़े हन। में ईश्वर उप्पर पर्याप्त विश्वास करगा कि एहो जेहा किश नेईं जेह्ड़ा ओह् ठीक नेईं करी सकदे, ते किश बी इन्ना बड़ा नेईं जिस कन्नै ओह् निपटी ना सकन।" में अपने जीवन च उस हालत च पुज्जना चांह्दी आं जित्थै में शर्मिंदा होआं ईश्वर कन्नै कि'यां पुच्छने च ते उन्हां कन्नै जवाब दी मंग करने च। ओह् प्रभु हन ते में निं सोचदी कि असें गी वैसा करना चाहिदा ऐ। असें गी एह् गलान दी लोड़ ऐ कि ईश्वर, तुस ईश्वर ओ, तुस विस्मयकारी ओ ते मिगी एह् मंग करन दी लोड़ नेईं कि तुस मिगी हर गल्ल करन दा स्पष्टीकरण देओ। मिगी तुं'दे वादेआं दे मताबक जीना चाहिदा ऐ, तुं'दे स्पष्टीकरणां दे जरिए नेईं। कुसै गी मेरे कन्नै सैह्मत होना चाहिदा ऐ। कुरिन्थियों 1:27, ईश्वर उन्हां लोकां गी कि'यां इस्तेमाल करदे हन जिन्हां गी ओह् करदे हन? पर प्रभु ने जगत दे मूर्खां गी चुनी लित्ता ऐ कि ज्ञाना आह्लेआं गी लज्जत करन, ते ईश्वर ने जगत दे निर्बलां गी चुनी लित्ता ऐ कि बलवानां गी लज्जत करन। ते ईश्वर ने चुनी लित्ता ऐ। एह् दिक्खा, जानी बुज्झी के चुनेआ ऐ। जगत दे नीचां ते तुच्छां गी, बल्कि जो है बी नेईं, उन्हां गी बी चुनी लित्ता ऐ, क्योंकि उन्हां गी जो है व्यर्थ ठहराएन, ताकि कोई बी प्राणी ईश्वर दे सामने घमंड ना करी सकन। ईश्वर इस करी के उन लोकां गी चुनदे हन जिन्हां गी दिक्खी के तुस सामान्यतः सोचगे कि ईश्वर दे लेई उन्हां गी इस्तेमाल करना नामुमकिन ऐ, कि'यां कि ओह् एहो जे लोक हुंदे हन जेह्ड़े हर बेल्लै ईश्वर दे सामने नतमस्तक होई के गलांदे हन, "धन्नवाद, धन्नवाद, धन्नवाद, धन्नवाद प्रभु।" तुस नेईं जानदे में दिन च किन्नी बारी गलांदी आं, "हे ईश्वर, मेरी मदद करो, मेरी मदद करो, मेरी मदद करो, मदद, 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 मदद करो।" में केई बारी सोचदी आं, में शायद पागल होई गेई आं, "हे ईश्वर, मेरी मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो।" ते उसदे बाद बाकी दा सारा दिन में गलांदी आं, "धन्नवाद, धन्नवाद, धन्नवाद, धन्नवाद।" एही ईश्वर दे कन्नै मेरी मुक्ख बातचीत हुंदी ऐ। "हे ईश्वर, मेरी मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो, धन्नवाद, धन्नवाद, धन्नवाद प्रभु, मदद करो मेरी।" एह् कम्म करदा ऐ। उसी मरम्मत कि'यां करिए जो भज्जेआ ही ना होए? आमीन। में निं सोचदी में बहुती धार्मिक लग्गा करदी आं, पर ईश्वर जानदे हन कि में जानदी आं कि में उं'दे बगैर किज निं आं। ते में एह् तरीके ने सिक्खेआ ऐ कि उप्पर जाने आह्ली हर चीज थल्ले आई सकदी ऐ, ते अक्सर तेजी कन्नै थल्ले आंदी ऐ जिन्ना उप्पर गेई ही। मिगी एह् समझने च बहुता वक्त लग्गेआ, पर में तुं'दे गी किश दस्सना चाह्न्नी आं, जे में अपने गी ईश्वर दे कन्नै धर्मी ना रक्खां, तां ओह् सेवकाई दे उप्परों कृपा हटाई के हफ्ते च बंद होई सकदी ऐ ओह्। ईश्वर हैन ईश्वर। ना एहो जेहा किज निं ऐ जेह्ड़ा ओह् नेईं करी सकदे। असां गी ईश्वर गी उत्थै रक्खना चाहिदा जित्थै ओह् काबल हन। ते उन्हां उप्पर पैह्लें तो ज्यादा विश्वास करना चाहिदा ऐ। हर बारी तुं'दे मनै च कोई सवाल उट्ठे, सवाल पुच्छने दी बजाए कवो, "रैह्न देओ ईश्वर, तुस मिगी जवाब देई निं ओ। मिगी तुं'दे उप्पर यकीन ऐ, मिगी इस तो बहुता कश्ट हुंदा पेआ ऐ। ऐसा लगदा ऐ कि में इसी सैह्न नेईं करी सकगा। ईश्वर, पर मिगी विश्वास ऐ कि तुस भले ओ।" मेरे विचार कन्नै शतान आनंदित हुंदा ऐ जिसलै अस ईश्वर तो सवाल करदे आं। में नेईं चांह्दी कि में कदें ईश्वर कोला सवाल करदियां लब्भां। में खाल्ली एह् करना चांह्दी आं कि ईश्वर, मिगी तुं'दे उप्पर विश्वास ऐ ते तुस चंगे ओ। मिगी कैंसर होआ हा। 18-19 साल पैह्ले में डाक्टर दे कोल जांच कराने लेई गेई। में अपना वार्षिक मैमोग्राम, ओह्दे 3-4 दिनां बाद में अस्पताल च ही, जित्थै होने आह्ला हा मेरा गंभीर ऑपरेशन। कि'यां ईश्वर? दस्सो प्रभु, कि'यां? में विश्वास दे बारे च सिक्खेआ ते उन्हां लोकां पर हत्थ रक्खी के प्रार्थना करा दी ही जेह्ड़े कैंसर पीड़त थे। ईश्वर ने गलाया, "में निं सुनना चांह्दा। में तेरे मूंह तो एह् शब्द निकले होए सुनना चांह्दा हां। मिगी विश्वास ऐ तुस भले ओ। मिगी विश्वास ऐ कि तुसां गी मेरे ने प्रेम ऐ। जेह्ड़े तुं'दे ने प्रेम करदे हन ते तुं'दे उद्देश्य दे मताबक बुलावा पांदे हन।" में घड़ी, घड़ी, घड़ी दोहरांदी रेही ते कन्नै मिगी इस ऑपरेशन दे पार करेआ। में इस वक्त ब्हाल करने आह्ले ऑपरेशन तो पार करेआ। में खाल्ली 1 जां 2 हफ्ते अपनी संभावना नेईं करी सकी। मिगी हून याद नेईं ऐ, मिगी कुसै तरह दी रेडिएशन नेईं करवानियां पेइयां ते ना कुसै तरह दी कैमोथेरेपी, ना उसदे बाद कोई होर इलाज कराना पेआ। प्रभु ने मेरे पर कृपा कीती। मिगी बाद च दस्सेआ गेआ कि जिस बंदे ने मेरे एक्सरे, मेरे मैमोग्राफ गी दिक्खेआ, ओह् अपने कम्म च सब तो वधिया ना होंदा, ते ओह् गट्ठ इन्नी निक्की ही कि कुसै ने उसी दिक्खना ही नेईं हा उस जगह उप्पर जित्थै ओह् ही। पर ओह् इक बहुती जी उग्रता कन्नै बधने आह्ला कैंसर बनी जाना हा। ते जे में 1 साल इंतजार कीता होंदा तां उन्हां ने उसी पकड़ेआ ना होंदा, तां तक उसने फैली जाना हा शरीर दे बहुते हिस्सेआं च। कन्नै इस करी गै मिगी क्रोधित होना निं चाहिदा कि ईश्वर ने मेरे उप्पर अनुग्रह कीता ते वास्तव च मेरे प्राण बचाए हन, ते मेरे कन्नै एहो जेहा निं होना हा जे में एहसानमंद निं रैंह्दी। धन्नवाद, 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 धन्नवाद प्रभु। आमीन। में जेह्ड़ा दस्सने आह्ली आं, शायद तुं'दे गी पागलपन लग्गे, पर में सचमुच ओह् चांह्दी आं जेह्ड़ा गलाने आह्ली आं। केई साल्लां तक में एह् गल्ल करदी रेही कि में सच्ची-मुच्ची शोशन तो बाह्र निकली आं ते ईश्वर इस्तेमाल करा दे हन, पर चंगा होंदा जे ओह् नेईं होएआ होंदा। काश, ओह् मेरे कन्नै कदें ना होएआ होंदा। इसदा कारण एह् ऐ कि में सोचदी ही कि तां मेरे जीवन च किहो जेहा होना हा। किश गल्लां जेह्ड़ियां सचमुच मेरे आस्तै सख्त हन, उन्हां ने किश सौखा होना हा। मेरा मतलब, इक एहो जेहा प्यो होंदा जेह्ड़ा मिगी सचमुच प्रेम करदा, जां कदें अपने प्यो दी गोदी च बोही सकदी, जां में कदें सुरक्षित मसूस करदी। तकरीबन 3-4 साल पैह्लें ही में सोचना शुरू कीता, कुसै कन्नै किन्ना चंगा होंदा जे मेरे कन्नै एहो जेहा नेईं होएआ होंदा, तां ओह् मेरे गले च कंडे आंगर फसी गेई। तां में सोचेआ कि केह् होए करदा ऐ, में एह् बी निं जानदी कि इस किस्सै तरह समझावां, पर में हुन एह् निं गलाई सकदी कि काश एहो जेहा नेईं होएआ होंदा, कि'यां कि में तुसें गी सच्च गला दी आं, मेरे ख्याल ने मेरा जीवन बेहतर होएआ ऐ ओह्दी बजह कन्नै। में निं जानदी कि पक्के तरीके ने में उस समस्या गी कि'यां हल करदी, पर मिगी विश्वास ऐ कि ईश्वर बहुते चंगे हन। हुन ध्यान देओ, मिगी विश्वास ऐ कि ईश्वर चंगे हन, कि ओह् एहो जेहा बी लेई सकदे हन जिस कन्नै शैतान तुं'दा नुकसान करना चांह्दा ऐ। ते ओह् उसी इस तरह पलटी सकदे हन कि ओह् ओकड़ी चीज जेह्ड़ी असल च भैड़ी ते विनाशकारी होई सकदी ऐ, तुं'दी भलाई दे कम्म करदी ऐ, ईश्वर दे राज दे लोकां दी भलाई दे लेई ते होर बहुते जे लोकां दी भलाई दे लेई। कि'यां? कि'यां कि ईश्वर इक म्हान ईश्वर हन, है ना? अस प्रभु गी बहुता म्हत्तवहीन नेईं बनाना चांह्दे। तुस जानदे ओ, बाइबल दे मताबक, 1 मिंट लेई तुसें गी कुछ वचन सुनाना चाह्न्नी आं, क्योंकि तुस जानदे ओ, अज्ज दुनिया च बड़ियां अलूल-जुलूल गल्लां फैले दियां न। अज्ज सारे लोक ईश्वर गी समझने दी कोशिश करा दे हन, क्योंकि ईश्वर गी समझना नामुमकिन ऐ, ते ओह् उस च थोह्ड़ी जेही इंसानियत ते थोह्ड़ी धर्म निरपेक्षता पाई दिंदे हन, जिस कन्नै ओह् जो चाह्न ओह् करी सकन, ते कन्नै उं'दा ईश्वर कन्नै रिश्ता बनेआ रहे। याद रक्खो, मिगी इस गल्ल दी कोई चिंता नेईं, इस कारण में मुश्किल च पेई जन्नी गी, कि'यां कि मेरी सभा ऐ। पर में मनदी आं कि कोई बी मूर्ख होंग जो इस क्रमिक विकास दे सिद्धांत उप्पर विश्वास करदा होंग। में बहुते प्रोग्राम दिखदी आं डिस्कवरी मैडिकल चैनल उप्पर। मिगी दिक्खना चंगा लगदा ऐ कि शरीर किस तरह बधदा ऐ, ते मिगी हैरानी होंदी ऐ कि लोकां गी किन्नियां परेशानियां होंदियां हन कि खाली उं'दा इक निक्का जेहा, निक्का जेहा अंग हार्मोन गी बिल्कुल स्हेई मात्रा च निं बनांदा। में तुसें गी किश दस्सना चाह्‌ंगी आं कि असें गी बड़ा विशाल ते प्रशंसनीय रूप कन्नै बनाया गेआ ऐ। कोई किस तरह इक बच्चे दा जन्म, ओह् नन्हे-नन्हे पैर ते नन्हियां-नन्हियां उंगलियां दिक्खी सकदा ऐ। ते पता ऐ, हुन असां दा इक 3 म्हीने दा पोता ऐ ते असां गी फिर तो ओह् सब दिक्खने गी मिले करदा ऐ, ओह् किस तरह शुरू करा दा हा। अस आस-पास दिक्खना ते हैरान होना ते मुस्कराना ते उं'दी निक्की-निक्की, निक्की-निक्की जिहियां उंगलां ते ओह्दे निक्के पतले होंठ ते निक्की जेही ठुड्डी, निक्का जेहा पछवाड़ा ते ओह्दी हर इक चीज बड़ी प्यारी ऐ। अस कि'यां सोची सकदे आं कि एह् सब मुमकिन होएआ? कि'यां कि कोई लक्खां साल पैह्‌ले किश कोशिकावां जेह्‌ड़ियां अस नेईं जानदे, कुत्थै तो आई ही, किश कोशिकां कुदरे कुसै तट उप्पर रेंगदियां होइयां आइयां ते विकसत होन लगियां ते ओह्‌दे कन्नै कोई लक्खां साल्लां बाद, लक्खां, लक्खां, लक्खां साल्लां बाद, उस तो बाद अस मनुक्ख बने। बड़े अद्भुत मनुक्ख बने। मिगी एह् बकवास निं सुननी ऐ। जानदे ओ लोकी इस उप्पर कि'यां विश्वास करदे हन? कि'यां कि ओह् यीशु उप्पर विश्वास निं करना चांह्‌दे, कि'यां कि ओह् जवाबदेह निं होना चांह्‌दे। ओह् बिल्कुल ओही करना चांह्‌दे हन जेह्‌ड़ा उं'दी इच्छा होए। में सोचदी आं कि अचानक मते लोकी ईश्वर पर विश्वास करन लगन जे उ'नें गी पता चलगे कि ओह् वैसी जीवन शैली जि'यां दी जींदे पे हन, फिर बी ईश्वर उप्पर विश्वास करी सकगे। लोकी ईश्वर पर विश्वास निं करना चांह्‌दे, कि'यां कि ओह् नेईं चांह्‌दे कि उं'दे जीवन उप्पर कुसै दा हक जां काबू होए। ओह् करना चांह्‌दे हन जेह्‌ड़ा उं'दी इच्छा होए, ते जिसलै उं'दी ओह् करन दी इच्छा होए। इस करियै दुनिया च अज्ज मतियां जगह घटिया गल्लां होए करदियां हन। नमें जमाने दियां नमियां गल्लां लोकां गी अपने आप ते घटिया धर्म बनांदे पे हन, जेह्‌ड़े असल च धर्म निं हन, ताकि ओह् करी सकन जेह्‌ड़ा करना चाह्‌ङ। पर मेरी गल्ल याद रक्खो, ईश्वरी दंड दा दिन औंदा ऐ ते ईश्वर जीवत ऐ ते ठीक-ठाक हन। असें सारें गी उं'दे सामने खलोना ऐ ते असें सारें गी ईश्वर दे सामने खलोई के जीवन दा लेखा-जोखा देना ऐ। इस करियै असां गी ओह्‌दी त्यारी करनी शुरू करनी ऐ। असां गी उस तरीके कन्नै कम्म करना शुरू करना ऐ जि'यां ईश्वर असां कोलों उम्मीद करदे हन। मिगी बचपन च इक भयानक इम्तिहान तो लंघना पेआ। मेरे च कड़वाहट कन्नै नाराजगी थी, जिन्हां ने मेरे व्यक्तित्व च गड़बड़ी करी दित्ती, जिस तो स्वस्थ होने च मिगी केई साल लग्गे। पर में तुआकी किश दस्सी सकदी आं, मेरे जीवन च इक वक्त आया जिसलै में खाल्ली ईश्वर दे बारे च बोलना जानदी ही, पर में हुन जानदी आं, में उन्हां गी जानदी आं, में उं'दे बारे च जी उट्ठने गी शक्ति च जानदी आं कि असां च खाई विच्चों उप्पर कड्ढी सकदी ऐ जेह्‌ड़ी, ते एही जगह उप्पर रक्खी सकदी ऐ। कन्नै मेहरबानी करियै समझी लो, जे तुसां दा कोई प्रियजन गुआया ऐ, जे तुं'दे बच्चे दी मौत होई ऐ, जे तुं'दे साथी दी मौत होई ऐ, जे तुं'दे गी जानलेवा रोग ऐ, जे तुं'दे गी व्यापार च घाटा होया ऐ, जे तुं'दा शोशण होया ऐ, ते तुं'दे गी समझ निं औंदा कि तुं'दे जीवन च केह् होए करदा ऐ, मेरा निवेदन ऐ, उसी समझने दी कोशिश ना करो। ईश्वर पर विश्वास करो ते उं'दे कन्नै इन्हां चीजां तो पार जाओ, तां तुस दूए पासै बाह्र निकली पांगे ते एह् कहने दे काबिल होंग, "कदें में खाल्ली उं'दे बारे च गल्ल करी सकदा हा, पर हुन में उन्हां गी जानदा हां ते में उं'दी मरी के जी उट्ठने दी शक्ति गी जानदा हां, जेह्‌ड़ी असां गी मुर्देआं विच्चों उप्पर चुकदी ऐ।" तां बी जिसलै अस शरीर च हुंदे हन, में सच्ची-मुच्ची उन्हां गी जानदी ही। क्या तुस विच्चों कोई जानना चांह्‌गा? सच्ची-मुच्ची जानना चांह्‌दा ऐ? तां तुसें गी ईश्वर दी भलाई दा अनुभव लैना होंग। तुं'दे गी ओह्‌दी मोक्ष गुआने आह्‌ली शक्ति दा अनुभव करना होंग। मेरी गल्ल उप्पर ध्यान देओ, ओह् दिन आने आह्‌ला ऐ जिसलै एह् सब खत्म होने आह्‌ला ऐ। में हल्ले वक्त कड्ढी के तुं'दे गी सुर्ग दे वचनां दे बारे नेईं लेई जांगी, पर लिखे दा ऐ कि आइंदा कदें आंसू निं होङन, आहें भरना निं होंग। ते अस उन्हां गी कैंह्‌दे सुनेआ ऐ, "कम्म होई गेआ ऐ, कि'यां कि में आदि हां, में ही अंत हां, में ही शुरुआत हां, में ही अंत हां, में ही शुरुआत हां ते में ही अंत हां।" पर इस वेले लेई असां कोल विश्वास ऐ। इस वक्त अस असां च जानदे हां, अस सारे किश नेईं जानदे। असां गी ओहो जेहा लभदा ऐ जि'यां कुसै एहो जेह् आईने च दिक्खना ऐ, जेह्‌ड़ा धुंधला ते अस्पष्ट होए, ते अस समझी नेईं पांदे। पर अस आइंदा वादे बी अनसुलझे सवालां गी अपने गी असंतुष्ट ते अतृप्त करने नेईं देना ऐ। जिसलै बी तुं'दे मनै च सवाल उट्ठने लग्गे कि "कि'यां ईश्वर, कि'यां?" तां उसी म्हत्तव ना देइयै गलाओ, "जान देओ। में पैह्‌ले बी एहो जेहा कीता हा, जिसलै ओह् फिरी ओह् नेईं करगा। मेरा इक नमां संदेश ऐ, ईश्वर, मिगी तुं'दे उप्पर भरोसा ऐ।" पूर्ण भरोसा ऐ। आमीन। चलो हुन ईश्वर दी स्तुति करो। जिल्लै बी तुस ऐसी हालत च ओ जेह्ड़ी तुं'दे गी समझ ना आए, तां असां सारेआं दा वक्त उप्पर एहो जेहा अनुभव हुंदा ऐ। मेरा तुसें गी निवेदन ऐ कि तुस जानी बुज्झी के ईश्वर उप्पर विश्वास करो, उसी समझने दी कोशिश ना करो, उसी उलझन च ना पाओ, मनुक्खां पर विश्वास ना करो, ईश्वर उप्पर विश्वास करो ते विश्वास करो कि ईश्वर दे लेई किश बी करना औखा नेईं हुंदा। तुस जानदे ओ, हर दिन प्रोग्राम च अस पेश करे करदे हां वक्खरे रूपां च शिक्षा, सीरीज या डीवीडीज या कताबां दे रूप च। अस एहो जेहा कैं करदे हां? कि'यां के ईश्वर दे वचन ने मेरे जीवन गी बदलेआ ऐ ते ओह् ओकड़ा भोजन ऐ जिसदी असेंगी लोड़ ऐ आत्मिक रूप कन्नै शक्तिशाली रौह्न दे लेई। जे तुस आत्मिक रूप कन्नै शक्तिशाली हुंदे ओ, तां तुस अपने खलाफ आने आह्ली कुसै बी बाह्री चीज कन्नै निपटी सकदे हन। पर जे तुस आत्मिक रूप कन्नै कमजोर हुंदे हन, इसी सुनो ते ईश्वर दे कन्नै अपने संबंध च बधो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।